भगवान जानस कि तू ओकरे से प्यार करेला कि केकरा से करेला। बात सही बा। इहो तहार दिल बताई हम नहीं के बता सकत। हां इहो ना बता सकता आदमी करे कौन लड़का हो तो लड़का हमरा के कहता ई कहले कि हमरा से दू गोला लड़े खातिर आइल बड़े भाई परदुमन परदेसी त नीचे आहु झालवा बजाओ तो कहता परदुमन परदेसी फार अच्छा कहला कि फारदुमन परदेसी सही कहला। हमार नाम ओरिजिनल में फारदुमन है। हां आई हम अपना से नाम नहीं रखले ना हम अपन नाम परदुमने रखले रहे। हां लेकिन गूगल मने आता दे देलक यूट्यूब हमरा के इंटरनेट मने आता दे देलक जानत नहीं का फारदुमन परदेसी। हां काहे कारण बा आज से 5-10 साल पहले वाला यूट्यूब हमार उठा के प्रोग्राम देखी जितना ब्यास से दुगोला भइल कुल ब्यास के अपना ना रेलत रही नु माथा फाट जात रहे वो लोग। गूगल पर दे देलक यूट्यूब कि ये परदुमन नहीं है ये परदुमन नहीं है फारदुमन है किसी को फाड़ देता है। तो यही से वही घड़ी से नाम हमार हो गल फारदुमन परदेसी। ध्यान दे अच्छा कहला है बात के गीत संगीत अभी बोलवा दी मोबाइल में बोलवा दी परदुमन ना कही फारदुमन कही अंदर तो खोल के बोलवा दे बाबू अब वही चिन्हा दी ओरिजिनल ही है। लेकिन चला जी तनी हनुमान जी के गीत संगीत गावे का एगो झाल है हमरा के बड़ा दिन भइले हमरा गायत्री ठाट बढ़िया झाल द लोग हमरा के पैसे वाला चाहिए पैसे वाला। हेलो तो सुमिरन करत हो बानी पैसा ली अरे पवन सूत कपिराई पुरस्कार हमरा के लेके कबे से खरा बनिया और धर धर और कोनो बढ़िया नहीं के हो से बढ़िया माल 1 मिनट आ गइल भैया आ गए इधर ही तजी। अच्छा राकेश राय जी रामपुर के धरती से पुरस्कार हमरा के देले बानी जी श्रीमान। स्वर्गीय शंकर माझी भगत जी के नाम पर 51 रुपया मिलल बा। हाँ 50 रुपया वो हम अपने ओर से मिला लेना कोनो दिक्कत ठीक ठीक हाँ ठीक शंकर माझी हाँ स्वर्गीय शंकर माझी के ओर से पुरस्कार बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन नारायण जी बनौले रखे भोलानाथ से हम ये कामना करब। हम बोल देनी स्वर्गीय शंकर माझी के ओर से हम बोल देनी स्वर्गीय शंकर माझी भगत जी की ओर से पुरस्कार बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन। तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं वो ना हो कौन है अलगे क्वालिटी होके के चाहिए कैसे तबे तार मार्केट में पहचान बनी। तो गायत्री ठाट के घराना लगल बाबू के तरह तो सुमिरन करत हो बानी पवन सूत कपिराई आ बबुआ अजनी माई नाम के जंगल में पर्वत उठवला जैसे तहर नाम के जंगल में पर्वत उठवला जैसे शिक्षा ले रहो कहाँ कि शिक्षा ले रहो अवगाह आश्रम जाइए बबुआ अंजलि किता हर जय हो मारुति नंदन बाटे भरल सभावे गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजनी बबुआ अंजनी तारकेश्वर सिंह जी मुखिया जी के ड्राइवर साहब बड़ा दिलदार बनी महाराज।
पे लाइन है भोलेनाथ बनौले रखे फिर है लाइन से आई लोग लाइन से लाइन साउंड मालिक मनालाल शर्मा जी एक और का पुरस्कार देनी अच्छा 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 वार्ड साहब जी के ऊपर भोलेनाथ के कृपा बनल अब प्रदुमन प्रदेशी के लोग बोलोले में त कला देखल बहुत जरूरी बा पीछा हो पैसा कागज ताकत केने का ताकत हम ले लेब अपने ले अच्छा हो जा मुखिया जी के नाम पर लाइन बाय लाइन है लोग लाइन से तर्केश्वर सिंह मुखिया जी 101 रुपए वहां के नाम पर फिर पुरस्कार मिलल बार बार बोलोगे रहिए आशीर्वाद का अच्छा लगे सही लाइन से लोग लाइन से फिर तर्केश्वर मुखिया के ड्राइवर साहब जी की ओर से रौशन भाई पुरस्कार हार्दिक अभिनंदन लाइन बाय लाइन से लोग अमित सिंह मुखिया जी वहां के ड्राइवर महोदय अरे बाप रे बाप जितना मुखिया जी लयदार में क्यों वहां के ड्राइवरों लोग लयदार में हां धन आत्मा तृप्त हो जाता फिर है तर्केश्वर मुखिया जी के ड्राइवर धन हा परदेसी धन्य है लाइन बाय लाइन बना रही रवा सब लाइन से अब तनी प्रदुमन परदेसी करे वालों बोलोले बनी तो प्रदुमन परदेसी के अंदर हर क्वालिटी बा जौना क्वालिटी से श्रोता के दिल पर हम राज करेला कलाकारी देख हमरा से नयका खोजब तो नयको गए पुरानका खोजब पुरनको गए एकदम 20 वर्ष पुराना खोजब हो गए माई के कृपा यही का बन रहो ई गीत होता गायत्री ठाकुर जी के आ जौन भोजपुरी में नृत्य होता जौना के डांस कहल जाला ई डांस लेवे वाले के हो अपना भोजपुरी माटी के खाटी कलाकार राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी उहे के एगो बात कहनी कि नाचे गावे पूरे तान आ ओकरे ई दुनिया राखेला मान ए बात के अकल से नकल कइले मानव संस्कृति बाबा आ न चले ना देखी तो खूब न चले धोतिया के फुटवा धोके खाली चलो सुमिरन करत मनी पवन सूत कपिराई बबुआ बनी लेकिन प्रदुमन परदेसी जब से गावत है इनकर एक नाम हाला होगन मार